हेलो हाय सांग माने आज गोटे नुआ रेसिपी करवा चिकेन पिठा मो बो हाथ तैयारी चिकेन पिठा आम कि कटा पियाज नवा तापर चिकेन मसला एटा हूँ अदा रसुण पेस्ट एवं चाउल चूना आम जो तेल रे भाजी थिबा चिकेन को किछि चिकेन गुंड दवा अल्प हलदी दे दवा आमर जो बटा होता जो मसला अदा रसुण जो पेस्ट टी तापर गरम मसला भी देदवा आ रहा जो पियाज कटा होता पियाज गुड़ सब देदवा भल भाव देकी भल भाव फेंटी दवा पूरा एमती मिक्सिंग हम जमती पूरा सब मसला और पियाज फियाज सब जमी मिसीज एटा मिसीगला आम जो चाउल चूना रखिथबू अल्प अल्प दबा को पड़ो देकी आम ताको पुणी गोले की मिक्सिंग करा पड़ो तापर टिके पानी दे देकी हाथ टिके चकटी दबा पड़ो चकटी देले भल भाव मिक्सी जीव सी मिसीगला पूरा देखो पूरा पूरा सब चूनाटा मिसीगला भल भाव मिसीगला पूरा तापर गोटे हाथ टे थापे देकी ताकू टे किस समय 10 मिनट ताकू घोड़े की टिके रखीदवा तापर गैस रे तावा में बसेबा देखो केमते कलर आसीगलानी तावर टिके तेल दबा चारिकर देकी तेलटा देले पिठाटा जो हम कला बेले जमी लगे ना तेलटा व्यवहार करा जाए तापर आस्ते कि किछि देकी हाथ रे आमे ताको पानी देवा पड़ो न तो टिके सुखी आइलानी ना हाथ रे एमती ये करके पूरा गोल भाव में राउंड राउंड करा पड़ो राउंड करके हाथ छड़ा कुछ हो पार नहीं देखो केमती गोल हो गला तापर टिके ताको घोड़े दबा 10 मिनट पर ताको टिके उठेबा कहीं तल पटटा हो जाइथिबो ताको टिके उल्टिया पड़ो उल्टे दबा ताको तापर देखो हो गला ताको आम गोटे पात्र नहीं जावा हमर पिठा प्रस्तुति सरीगला आपण भी घरे ट्राए करंतु चिकेन पिठा वेरी टेस्टी करके देखंतु कमेंट रे जणातु पिठार टेस्ट केमिति लागुची मो चैनल को सब्सक्राइब लाइक करिया को भूलंतु नहीं।